मेरे प्यारे देशवासियो, देशै दे 77वें स्वतंत्रता दिवस उप्पर तुसें सभनें गी मेरी तरफा मती-मती बधाई। एह् दिन असें सभनें लेई गौरवपूर्ण ते पवित्तर ऐ। चबक्खी उत्सव दा म्हौल दिक्खियै मिगी बड़ी खुशी होआ करदी ऐ। एह् खुशी ते गर्व दी गल्ल ऐ जे कस्बे ते ग्राएं च, यानी देशै च हर जगह बच्चे, नौजवान ते बजुर्ग सब्भै जोश दे कन्नै स्वतंत्रता दिवस दे पर्व गी मनाने दी त्यारी करा करदे न। साढ़े देशवासी बड़े जोश दे कन्नै आजादी का अमृत महोत्सव मना करदे न। आजादी आह्ले ध्याड़े दा उत्सव मिगी मेरे बचपन दे दिनें दा चेता बी दोआंदा ऐ। अपने ग्रां दे स्कूलै च स्वतंत्रता दिवस समारोह च हिस्सा लैने दी साढ़ी खुशी रोके नेईं रुकदी ही। जिसलै तिरंगा फहराया जंदा हा, उसलै असेंगी लगदा हा जि'यां साढ़े शरीरै च बिजली द्रौड़ी गेई होऐ। देशभक्ति दे गौरव कन्नै भरोचे दे दिलै कन्नै अस सब्भै राश्ट्री झंडे गी सलामी दिंदे हे ते राश्ट्रगान गांदे हे। मठेआइयां बंडियां जंदियां हियां ते देशभक्ति दे गीत गाए जंदे हे, जेह्ड़े केईं दिनें तगर साढ़े मनै च गूंजदे रौंह्दे हे। एह् मेरा सौभाग्य रेहा ऐ जे जिसलै में स्कूल च शिक्षक बनी, तां मिगी ओकड़े अनुभवें गी फ्ही जीने दा मौका हासल होआ। जिसलै अस बड्डे होन्ने आं, तां अस अपनी खुशी गी बच्चें आह्ला लेखा व्यक्त नेईं करी पांदे। पर मिगी विश्वास ऐ जे राश्ट्री पर्वै कन्नै जुड़ी दी देशभक्ति दी गैह्री भावना च बिंद बी कमी निं औंदी ऐ। स्वतंत्रता दिवस असेंगी एह् चेता दोआंदा ऐ जे अस छड़े इक व्यक्ति गै नेईं आं, सगुआं अस इक ऐसे महान जन समुदाय दा हिस्सा आं, जेह्ड़ा अपनी चाल्ली दी सभनें शा बड्डा ते जीवंत समुदाय ऐ। एह् दुनिया दे सभनें शा बड्डे लोकतंत्र दे बसनीकें दा समुदाय ऐ। जिसलै अस आजादी आह्ले ध्याड़े दा समारोह मनाने आं, तां असल च अस इक महान लोकतंत्र दे बसनीक होने दा उत्सव बी मनाने आं। साढ़े चा हर इक दी बक्खरी-बक्खरी पंछान ऐ। जात, पंथ, भाशा ते खेतर दे अलावा साढ़ी अपने परोआर ते कम्म-काज आह्ली थाह्रै कन्नै जुड़ी दी पंछान बी होंदी ऐ। पर साढ़ी इक पंछान नेही ऐ जेह्ड़ी इ'नें सभनें शा उप्पर ऐ। ते साढ़ी ओह् पंछान ऐ भारत दा बसनीक होना। अस सब्भै बरोबर तरीके कन्नै इस महान देशै दे बसनीक आं। असें सभनें गी इक बरोबर दे मौके ते अधिकार उपलब्ध न ते साढ़ी जिम्मेदारियां बी बरोबर न। पर ऐसा म्हेशां नेईं हा। भारत लोकतंत्र दी जननी ऐ ते प्राचीन काल च बी साढ़े इत्थै जमीनी स्तर पर लोकतांत्रिक संस्था मजूद हियां। पर लम्मे समें तगर चले दे उपनिवेशिक शासन ने ओकड़ी लोकतांत्रिक संस्थाएं गी मटाई दित्ता हा। 15 अगस्त 1947 दे दिन देशै इक नमां सवेरा दिक्खेआ। उस दिन असें विदेशी हकूमत थमां ते आजादी हासल कीती गै, असें अपनी नियति दा निर्माण करने दी आजादी बी हासल कीती। साढ़ी आजादी दे कन्नै विदेशी हुक्मरानें आसेआ उपनिवेशें गी छोड़ने दा दौर शुरू होआ ते उपनिवेशवाद खत्म होन लगी पेआ। साढ़े आसेआ आजादी दे लक्ष्य गी हासल करना ते म्हत्तवपूर्ण हा गै, पर ओह्दे शा बी मता म्हत्तवपूर्ण ऐ साढ़े स्वाधीनता संग्राम दा अनोखा तरीका। महात्मा गांधी ते नेकां गैर ममूली ते दूरदर्शी विभूतियें दे नेतृत्व च साढ़ा राश्ट्री आंदोलन बेजोड़ आदर्शें कन्नै भरोचे दा हा। गांधी जी ते होरनें महानायकें भारत दी आत्मा गी फ्ही जगाया ते साढ़ी महान सभ्यता दे मुल्लें दा जन-जन च संचार कीता। भारत दी ज्वलंत मिसाल दा अनुसरण करदे होई साढ़े स्वाधीनता संग्राम दी बुनियाद सच्चाई ते अहिंसा गी पूरी दुनिया दे नेकां राजनीतिक संघर्षें च कामयाबी कन्नै अपनाया गेआ ऐ। स्वतंत्रता दिवस दी पूर्व संञा पर में भारत दे बसनीकें कन्नै इकजुट होइयै सभनें ज्ञात ते अज्ञात स्वतंत्रता सेनानियें गी पूरी कृतज्ञता कन्नै श्रद्धांजलि अर्पित करनी आं। उं'दे अनगिनत बलिदानें कन्नै भारत ने आलमी समुदाय च अपना स्वाभिमान पूरी चाल्ली कन्नै फ्ही हासल कीता। मातंगनी हाजरा ते कनकलता बरुआ जनेही वीरांगनाएं भारत माता लेई अपने प्राण न्यौछावर करी दित्ते। मां कस्तूरबा राष्ट्रपिता महात्मा गांधी हुंदे कन्नै कदम कन्नै कदम मलाइयै सत्याग्रह दी बत्तै पर चलदियां रेहियां। सरोजनी नायडू, अम्मू स्वामीनाथन, रमा देवी, अरुणा आसफ अली ते सुचेता कृपलानी जनेही नेकां महिला विभूतियें अपने बाद दी सभनें पीढ़ियें दियें महिलाएं लेई आत्मविश्वास दे कन्नै देश ते समाज दी सेवा करने दे प्रेरणा देने आह्ले आदर्श पेश कीते न। अज्ज महिला विकास ते देश सेवा दे हर खेतर च बधी चढ़ियै योगदान देआ करदियां न ते राष्ट्र दा गौरव बधा करदियां न। अज्ज साढ़ी महिलाएं ऐसे नेकां खेतरें च अपनी टकोह्दी थाह्र बनाई लैती ऐ, जिं'दे च किश द्हाकें पैह्ले उं'दी भागीदारी दी कल्पना बी नेहा कीती जाई सकदी ही। मिगी एह् दिक्खियै खुशी होंदी ऐ जे साढ़े देशै च महिलाएं दे आर्थिक सशक्तिकरण पर खास ध्यान दित्ता जा'रदा ऐ। आर्थिक सशक्तिकरण कन्नै परोआर ते समाज च महिलाएं दी स्थिति मजबूत होंदी ऐ। में सभनें देशवासियें गी गुजारिश करनी आं जे ओह् महिला सशक्तिकरण गी तरजीह् देन। में चाह्ङ जे साढ़ियां भैनां ते धियां दलेरी दे कन्नै हर किस्मै दी चुनौतियें दा मुकाबला करन ते जीवन च अग्गें बधन। महिलाएं दा विकास स्वाधीनता संग्राम दे आदर्शें च शामल ऐ। प्यारे देशवासियो, स्वतंत्रता दिवस साढ़े लेई अपने इतिहास कन्नै परतियै जुड़ने दा मौका होंदा ऐ। एह् साढ़े वर्तमान दा आकलन करने ते भविक्ख दी बत्त बनाने दे बारे च चिंतन करने दा मौका बी ऐ। अज्ज अस दिक्खा करने आं जे भारत ने ना छड़ा आलमी मंच उप्पर अपनी उचित थाह्र बनाई ऐ, सगुआं अंतर्राश्ट्री व्यवस्था च अपनी प्रतिष्ठा गी बधाया बी ऐ। अपनी यात्राएं ते प्रवासी भारतियें दे कन्नै गल्लबात दे दरान में अपने मुल्क दे प्रति उं'दे च इक नमें विश्वास ते गौरव दी भावना दिक्खी ऐ। भारत पूरी दुनिया च विकास दे लक्ष्यें ते मनुक्खी सैह्योग गी बढ़ावा देने च म्हत्तवपूर्ण भूमिका निभा करदा ऐ। भारत ने अंतर्राश्ट्री मंचें पर अगेतरी थाह्र बनाई ते जी20 मुल्कें दी अध्यक्षता दी जिम्मेदारी बी सांभी ऐ। की जे जी20 समूह दुनिया दी दो तिहाई आबादी दा प्रतिनिधित्व करदा ऐ, इस करियै एह् साढ़े आस्तै वैश्विक प्राथमिकताएं गी स्हेई दिशा च लेई जाने दा इक बेजोड़ मौका ऐ। जी20 दी अध्यक्षता दे राहें भारत बपार ते वित्त दे खेतरें च होआ करदे फैसलें गी न्याय संगत प्रगति आह्ली बक्खी लेई जाने दे जतन करा करदा ऐ। बपार ते वित्त दे अलावा मनुक्खी विकास कन्नै जुड़े दे विशे बी कम्म-काज आह्ली सूची च शामल कीते गे न। ऐसे केई मुद्दे न जेह्ड़े पूरी मनुक्खता लेई म्हत्तवपूर्ण न ते कुसै भौगोलिक बन्ने कन्नै बज्झे दे नेईं हैन। मिगी विश्वास ऐ जे भारत दे असरदार नेतृत्व दे कन्नै जी20 दे सदस्य मुल्क ओकड़े मोर्चे पर उपयोगी कार्रवाई गी अग्गें बधाङन। भारत दी जी20 दी अध्यक्षता च इक नमीं गल्ल एह् ऐ जे कूटनीति गी जमीन कन्नै जोड़ेआ गेआ ऐ। इक अंतर्राश्ट्री राजनयिक गतिविधि च लोकें दी भागीदारी गी प्रोत्साहित करने लेई अपनी चाल्ली दा पैह्ला अभियान चलाया गेआ ऐ। मसाल दे तौर उप्पर, एह् दिक्खियै मिगी खरा लग्गा जे स्कूलें ते कालजें च जी20 कन्नै जुड़े दे विशें पर आयोजित कीती जा करदी गतिविधियें च विद्यार्थी बड़े जोश कन्नै हिस्सा लै करदे न। जी20 कन्नै जुड़े दे कार्यक्रमें दे बारे च सभनें बसनीकें अंदर बड़ा जोश दिक्खने गी मिला करदा ऐ। प्यारे देशवासियो, सशक्तिकरण दी भावना कन्नै लैस इस उत्साह दा संचार अज्ज मुमकन होई सकेआ ऐ, की जे साढ़ा मुल्क सभनें मोर्चें पर खरी तरक्की करा करदा ऐ। मुश्कल दौर च भारत दी अर्थव्यवस्था दी ना छड़ी समर्थ साबत होई ऐ, सगुआं दूएं लेई मेद दा जरिया बी बनी ऐ। दुनिया दी मती सारी अर्थव्यवस्थां नाजुक दौर चा लंघा करदियां न। वैश्विक महामारी दे कारण होए दे आर्थिक संकट थमां आलमी समुदाय पूरी चाल्ली बाह्र नेईं होई सकेआ हा, जे अंतर्राश्ट्री पटल पर होआ करदी घटनाएं करी यक्को-धक्की दा म्हौल होर गंभीर होई गेआ ऐ। फ्ही बी सरकार कठन हालात दा खरी चाल्ली सामना करने च सक्षम रेही ऐ। देशै चुनौतियें गी मौकें च बदलेआ ऐ ते प्रभावशाली जीडीपी विकास बी दर्ज कीता ऐ। साढ़े अन्नदाता, करसानें साढ़े आर्थिक विकास च महत्वपूर्ण योगदान दित्ता ऐ। राष्ट्र उं'दा कर्जदार ऐ। वैश्विक स्तर उप्पर मुद्रास्फीति, यानी इन्फ्लेशन, चैंता दी वजह बनी दी ऐ, पर सरकार ते रिजर्व बैंक इस पर काबू पाने च कामयाब रेह् न। सरकारै आम माह्नुएं उप्पर मुद्रास्फीति दा मता असर नेईं पौन दित्ता ऐ ते कन्नै गै गरीबें गी व्यापक सुरक्षा कवच बी प्रदान कीता ऐ। कुल संसारी सतह दे आर्थिक विकास लेई दुनिया दियां नजरां अज्ज भारत पर टिकी दियां न। अज्ज भारत दुनिया दी पंजमीं सभनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। दुनिया च सभनें शा तेजिया कन्नै बधै करदी बड्डी अर्थव्यवस्था दे रूप च भारत दुनिया दी त्री सभनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनने आह्ली बक्खी अगड़ा बधा करदा ऐ। साढ़ी आर्थिक तरक्की दी इस यात्रा च समावेशी विकास पर जोर दित्ता जा करदा ऐ। लगातार होआ करदी आर्थिक तरक्की दे द'ऊं प्रमुख आयाम न। इक बक्खी व्यवसाय करना सौखा बनाइयै ते रोजगार दे मौके पैदा करियै उद्यमशीलता दी संस्कृति गी बढ़ावा दित्ता जा'रदा ऐ। दूई बक्खी लोड़मंदें दी मदाद लेई बक्ख-बक्ख खेतरें च पैह्ल कीती गेई ऐ ते व्यापक स्तर उप्पर कल्याणकारी कार्यक्रम चलाए जा'रदे न। वंचितें गी तरजीह् देना साढ़ी नीतियें ते कम्में दे केंद्र च रौंह्दा ऐ। नतीजतन, पिछले द्हाके च बड़ी मती गिनतरी च लोकें गी गरीबी थमां बाह्र कड्ढना मुमकन होई सकेआ ऐ। इस्सै चाल्ली आदिवासियें दी स्थिति च सुधार आह्नने ते उ'नेंगी तरक्की दी जातरा च शामल करने आस्तै खास कार्यक्रम चलाए जा करदे न। में अपने आदिवासी भ्राएं-भैनें गी अपील करनी आं जे तुस सब्भै अपनी परंपराएं गी समृद्ध करदे होई आधुनिकता गी अपनाओ। मिगी एह् जानियै खुशी होई ऐ जे आर्थिक विकास दे कन्नो-कन्नी मनुक्खी विकास सरबंधी सरोकारें गी बी उच्ची प्राथमिकता दित्ती जा करदी ऐ। में इक शिक्षक रेही दी आं, इस नाते बी में एह् समझेआ ऐ जे शिक्षा समाजी सशक्तिकरण दा सभनें शा असरदार जरिया ऐ। ब'रे 2020 दी राश्ट्री शिक्षा नीति कन्नै बदलाव आना शुरू होई गेआ ऐ। बक्ख-बक्ख स्तरें उप्पर विद्यार्थियें ते शिक्षाविदें दे कन्नै मेरी गल्लबात कन्नै मिगी पता लग्गेआ जे शोध दी प्रक्रिया मती लचीली होई गेई ऐ। इस दूरदर्शी नीति दा इक प्रमुख मकसद प्राचीन मुल्लें गी आधुनिक कौशल दे कन्नै जोड़ना ऐ। एह्दे नै औने आह्ले ब'रें च शिक्षा दे खेतर च ऐतिहासिक बदलाव होङन ते नतीजतन देशै च इक बड़ा बड्डा बदलाव नजरी औग। भारत दी तरक्की गी देशवासियें, खास करियै युवा पीढ़ी दे सुखने कन्नै ताकत थ्होंदी ऐ। विकास दी बेशुमार संभावना देशवासियें दा इंतजार करै करदियां न। स्टार्टअप थमां लेइयै खेढ-कूद तगर साढ़े युवाएं उत्कृष्टता दे नमें गासें दी डुआरी भरी ऐ। अज्जै दे नमें भारत दी महत्वाकांक्षाएं दे नमें क्षितिज असीम न। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन नमीं उंचाइयें गी छुहा करदा ऐ ते उत्कृष्टता दे नमें आयाम स्थापत करा करदा ऐ। इस ब'रे इसरो ने चंद्रयान 3 लांच कीता ऐ, जेह्ड़ा चंद्रमा दी कक्षा च प्रवेश करी चुके दा ऐ ते कार्यक्रम दे मताबक ओह्दा विक्रम नांऽ दा लैंडर ते प्रज्ञान नांऽ दा रोवर अगले किश गै दिनें च चंद्रमा उप्पर उतरङन। असें सभनें लेई ओह् गौरव दा पल होग ते मिगी बी उस पल दा इंतजार ऐ। चंद्रमा दा अभियान अंतरिक्ष दे साढ़े भविक्ख दे कार्यक्रमें लेई छड़ी इक पौड़ी ऐ। असें बड़ा अग्गें जाना ऐ। अंतरिक्ष अभियान च गै नेईं, सगुआं धरती पर बी साढ़े वैज्ञानिक ते टैक्नोलॉजिस्ट देशै दा नांऽ रोशन करा करदे न। शोध, नमियें काढें ते उद्यमशीलता गी बढ़ावा देने लेई अगले 5 ब'रें च 50,000 करोड़ रपेऽ दी रकम दे कन्नै सरकार आसेआ अनुसंधान नैशनल रिसर्च फाउंडेशन स्थापत कीता जा'रदा ऐ। एह् फाउंडेशन साढ़े कालजें, यूनिवर्सिटियें ते शोध केंद्रें च शोध ते विकास गी बुनियाद प्रदान करोग, उ'नेंगी विकसित करग ते अग्गें लेई जाग। प्यारे देशवासियो, ज्ञान-विज्ञान च उत्कृष्टता हासल करना गै साढ़ा लक्ष्य नेईं ऐ, सगुआं साढ़े लेई ओह् मनुक्खता दे विकास दे साधन न। इक खेतर जिस पर पूरी दुनिया दे साइंसदानें ते नीतियें बनाने आह्लें गी होर मती तत्परता कन्नै ध्यान देना लोड़चदा ऐ, ओह् ऐ जलवायु परिवर्तन। हाल दे ब'रें च बड़ी मती गिनतरी च माड़े मौसमी हालात पैदा होए न। देशै दे किश हिस्सें च गैर ममूली हाड़ दा सामना करना पेआ ऐ। किश इलाके सोके दी मार झलदे न। इ'नें सभनें दी इक प्रमुख वजह ग्लोबल वार्मिंग गी बी मन्नेआ जंदा ऐ। इस करियै पर्यावरण दे हितै च मकामी, राश्ट्री ते आलमी सतह उप्पर जतन करने लाजमी न। इस सरबंधै च एह् काबिले गौर ऐ जे अक्षय ऊर्जा दे खेतर च असें ऐतिहासिक लक्ष्यें गी हासल कीता ऐ। अंतर्राश्ट्री सौर ऊर्जा अभियान गी भारत ने नेतृत्व प्रदान कीता ऐ। अंतर्राश्ट्री प्रतिबद्धताएं गी पूरा करने च साढ़ा मुल्क अगेत्री भूमिका नभा करदा ऐ। आलमी बिरादरी गी असें लाइफ यानी लाइफस्टाइल फॉर एनवायरनमेंट दा मंत्र दित्ता ऐ। प्यारे देशवासियो, गैर ममूली मौसम दियां घटनां सभनें पर असर पांदियां न, पर गरीब ते वंचित वर्गें दे लोकें पर उं'दा होर मता असर पौंदा ऐ। शैह्रें ते प्हाड़ी इलाकें गी जलवायु परिवर्तन दी स्थितियें दा सामना करने लेई खास तौर पर सक्षम बनाने दी लोड़ ऐ। में एह् आखना चाह्ङ जे लालच दी संस्कृति दुनिया गी कुदरत थमां दूर करदी ऐ ते हून असेंगी एह् एहसास होआ करदा ऐ जे असेंगी अपनी जड़ें आह्ली बक्खी परतना लोड़चदा ऐ। अज्ज बी नेकां जनजातीय समुदाय नेह् न जेह्ड़े कुदरत दे बड़े नेड़े ते कुदरत कन्नै हिरख बनाइयै रौंह्दे न। उं'दे जीवन मुल्ल ते जीवन शैली जलवायु कार्रवाई दे खेतरै च अनमुल्ली शिक्षा प्रदान करा करदे न। जनजातीय समुदायें आसेआ जुगें थमां अपना अस्तित्व बनाई रक्खने दे रहस्य गी इक लफ्ज च गै व्यक्त कीता जाई सकदा ऐ। ओह् लफ्ज ऐ हमदर्दी। जनजातीय समुदाय दे लोक कुदरत गी मता समझदे न ते ओह्दी सभनें संतानें, यानी वनस्पतियें ते जीएं जंतुएं दे प्रति हमदर्दी रखदे न। कदें-कदें दुनिया च हमदर्दी दी कमी मसूस होंदी ऐ, पर इतिहास गवाह ऐ जे नेह् दौर छड़े किश समें लेई गै औंदे न, की जे दया साढ़ा मूल सुभाऽ ऐ। मेरा अनुभव ऐ जे महिलां हमदर्दी दे म्हत्तव गी होर मती गैहराई कन्नै मसूस करदियां न ते जेल्लै मनुक्खता अपनी बत्तै थमां भटकदी ऐ तां ओह् स्हेई बत्त दसदियां न। साढ़े देशै नमें ध्येइयें दे कन्नै अमृत काल च प्रवेश कीता ऐ ते अस भारत गी ब'रे 2047 तगर इक विकसित राष्ट्र बनाने दी दिशा च अग्गें बधा करने आं। आओ, अस सब्भै अपनी संवैधानिक बुनियादी जिम्मेदारियें गी निभाने दा संकल्प लैचे ते व्यक्तिगत ते सामूहिक गतिविधियें दे सभनें खेतरें च बधने मठोने आह्ली बक्खी अग्गें बधने दी लगातार कोशश करचै, तां जे साढ़ा मुल्क लगातार तरक्की करदे होई कर्मठता ते उपलब्धियें दी नमीं उंचाइयां हासल करै। प्यारे देशवासियो, साढ़ा संविधान साढ़ा मार्गदर्शक दस्तावेज ऐ। संविधान दी प्रस्तावना च साढ़े स्वाधीनता संग्राम दे आदर्श समाए दे न। आओ, अस अपने राष्ट्र निर्माताएं दे सुखने गी साकार करने लेई सद्भाव ते भाईचारे दी भावना दे कन्नै अग्गें बधचै। स्वतंत्रता दिवस दी पूर्व संञा पर में फ्ही तुसें सभनें गी, खास तौर उप्पर बन्ने दी राखी करने आह्ले फौज दे जवानें, अंदरूनी सुरक्षा प्रदान करने आह्ले सभनें बलें ते पुलस दे जवानें ते दुनिया दे बक्ख-बक्ख हिस्सें च रौह्ने आह्ले प्रवासी भारतियें गी बधाई दिन्नी आं। सभनें प्यारे देशवासियें गी मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद। जय हिंद, जय भारत।